लो जी, राम राम सारा ना और स्वागत है आपका अपने एक और नए व्लॉग में। और सुबह सुबह तैयार हो लिया, पे टाइम होया 7:15 बजे हैं। सारी पैकिंग पुकिंग डन। अनूप एड बड़ा मुंह रहा था, उठे चाल उठी कोनी मिला अब तक। कह रहा बखते का उठे हांडा, 6 बजे उठ रहा है। बस 2 दिन हो गए थे, उड़ा डटिया ना तो उसका नहीं हो रहा, बस चाल तू लिकड़ दे थोड़ा सा। और दिया बस उठाए, उसके कपड़े चेंज करे, रियान ने कपड़े चेंज भी नहीं कराए। ये तो बस हांडा डाडी, मम्मा डाडी। मैं कोई नहीं जाकर नहाने धुआने हैं, सुबेरे का टाइम है। दिया की तो मैंने फिरोक करा दिया उस तक नया, देख राजी रहा देखो। अब वो तो दिया कंफर्ट सा है जुगर, वो गर्मी का है, पाण का रही, वो भी कि मैंने कच्ची टी शर्ट पहरे है। चलो, चला रही है ना? चलो। और माँ? ठीक है, चलो बेटी। ठीक है भैया। और मेरी माँ ने कर दी मेरी पैकिंग, दिखा दूँ आपने मैं। और हाँ, इसमें है सूट सारे, मानो तो भर लिए झोले, पीछा के भी भर लिए और सूटा के भी। सूट देख ले, ला फिर। ना, ना, ले। मोइया के देख ले, सेम ही है। आए मोइया। मेरी माँ ने कहा, ला, ये भी चोटियाँ। ले, तारा टांग ले। और दिया का फिर वो देख ले। मम्मा को रखूं। या को रख। ये मम्मा का है। फिर जो है तो तारा टांग ले जो। ले दे, या कौन टांगे? और ये बैग भर दिए। ठीक हो गया बेटा, नो है। ठीक है। चैन बंद कर दो, चैन बंद बेटा। बंद है चैन? बंद है, यो नू लागे नहीं। हाँ। बंद है बोलो। तेरी माँ पकड़ा लिए घर जाकर। टाके लगा दे। ये देख दादी। हाँ, सही कहा, न्यू लागे। चल, चलांगे भी। ये मारन लग गया। देख, मारन लग गया। मारेंगे, नहीं चल लगी तो। वहाँ का एक तो बैग था ले बेबे। फेरा गया एक और। और अनूप ने भी अपना लैपटॉप ले लिया है। चल ला, बस हमारी लाल परी तैयार है। ये रामता है। चलो दिया बैठ जितने। और मेरा सामान आ गया है, मैं भी ले रही हूँ। ओ सुबह सुबह ठंडा कर दिया। ओ। कोई नहीं बेटा। तो डगा डुगा है। मेरा। मेरे तो डगा। पापा की भी सोच होगी। नहीं आया। अब तू कितना मेरी ज्योति बेदी। कोई रोया नहीं करते बस। उधर ही आने भी को रोंदा। ठंडा हैगा तो राजी हैगा ना, हैगा ना। और तो ठंडे होगा जाइयो। मैं तो नहाने की सोच रहा था, पर मैंने के बेरा नहाऊं। और गेट दे। क्यों कर दिया? मारूं ना। दे दे पास। ओ दिया रोन लाई, मैंने अभी राग बे दिया। वाह, क्यों है? बे जोड़े वो उठ रहा, छोरी का। ए, देख के जोड़े वो उठा रही है। ले, मैं टायर सीन यो रूप कदे कदे देखण ना मिला करे इसका। आज रोन लाग रही शुक्रिया। और चल पड़े हम, मैं तो नहाए यार, सुबेरे उठती है, ठंडा ठंडा पानी दे जमा मजा आएगा ना कहने। और चल ला अपने सीधा ही सिसाई गाँव भी चलते हैं जी। और दिया ने तो इब्बी सोच हो रही है, मेरा पापा के ऊपर पानी गेर दिया जो। आइए ना। के कहा है? आइए ना। इब आइए ना। बेटा बेया करे। पटे होने था तेरे बापू का। मौसी का जीजा नहीं था, जीजा ने तो बेया करे। अरे मोनिका ने तो कद कद फंसे बेचारी, ब्याह थी पहले रोज फंस जाते आया करती जब। अरे तो अपना कद कद सूत बैठे, सूत बैठी हमारा कई दिन में, फिर के कद बैठेगा। और ठंडा ठंडा पानी तो जुकाम होया करे। और ये देख ले भाई, खेता के नजारे सुबह सुबह। और ये बाव की मारे नहर बड़ी, अभी आपने दिखाऊंगी, पूरी बड़ी नहर है। और जमा लोवा है हमारा गांव के, घणी दूर को नहीं। बालक बूढ़ो गर्मियां में खूब नहावा नहर पे। एक एक गोता, एक गोता भी मार लो। ना जी। क्यों जी? ये आएगी। ये तो रजबाए है, यो रजबाए हमारा खेत में जाओ सीधा। बंदर है, हाँ। और घणे बंदर आकर देखो जी, नहर। और बनभौरी वाले आकर सारे उरे रुक्या करे, गाड़ी की लार लग दी उरे नहाण खातर। और ये देख ले जी, ये तो आन बान शान है गामा की, जरूर पाओगे बाहर। ऐसा सबके गाम हम पाओगे था आन बान शान, सब तो पहला ये दिखेंगे। बड़ा बंदर है। हाँ। बंदर दिख गया रियान। रियान भी नहा लिया था। ओ। ओए। और ऐसा तो हो ही नहीं सकता, छोरी अपना करता हुआ है और क्यों भूलिया भी ना जे। तो मैं भी भूल आई हूँ मेरा नाइट सूट, मेरी माँ तो इतनी चादर लेके आई थी, मैं नहाई और मैंने बाथरूम में टांग्या और मैंने ओड़े छोड़ दिया। मेरी माँ के फोन आ गई, तो भूल गई तू तेरा नाइट सूट। मैं कोई नहीं, मैं फिर बुझा दी। तो ऐसा तो हो ही नहीं सकता। मैं भी सोचूं, माँ तो सारी चीज ले आई, सारी चीज ले आई, लेकिन एक चीज तो रह गई। मेरे तो फिर भी कोनी याद आ, मैं भूल आई, मेरी माँ ने देखा। पहुंच गए हम हमें घरां, मेरी माँ दिया नै रियान ले रही है। माँ, मैं तो पंखा नीचे बैठ के आंदी, मैं गर्मी लागत है। माँ, ठीक सै? ठीक सै वे। चढ़ गया, चढ़ गया माँ की गोदी। तो ये तो माँ ए रियान तो। देखो करो यार। आ तो इन्हें सुत्या ठा के ल्याई दिखा। और नहीं तो उठे तो कई देर का, दिया ने सुत्ती ठा के ल्याई। आ देख। दिया अंडर लग रही, टुक टुक कर दी। ए टुक टुक ए। पॉलिथीन है बेटा ये तो। मामे घर आ गए थे, सारा काम हो गया था। और मेरे जमा जणू गर्मी का हो गया, जमा चक्कर आवे है और उल्टी पड़न हो रही है, वा न्यारी। जमा जी दुखी हो रहा है। कल मेरा सही में भाई रोड़ा पीड़ा ले गई नहीं कि मैं तो रियान ने जी कल कर दिया, ऊपर तो फिर गर्मी इतनी थी तो बुरी हालत हो गई। तो मैं सारा सामान त्यार लिया थी गाड़ी में तै, और जो दिया और के पीसे आए थे, थोड़ा सबने दिए थे मैंने, 700-700 रुपये इनका गुल्लक में गेर दिए। इनके तो इतने आराम तै आ गए होंगे, सबने दिए, जो मेरी काकी और थी, फिर उड़ा आपस में सबने दिए। तो मैंने 700-700 इनका गुल्लक में गेर के बाकी बचते मेरी माँ तक दे दिए। मैंने जितने भी बच रहे थे, मैंने तो मेरा नहीं 1800 बच रहे थे, 1900 बच रहे थे, मैं मेरी माँ तक दे दिए। और ये सारे सूट दिखाऊंगी मेरी माँ तक, आप तक भी दिखाऊंगी, तो आप बने रहिए व्लॉग में। और ये बंदा नौकरी छोड़ा है, हैं? नौकरी छोड़ा? क्या था? इब जी रह गया आपका? सुबेरे उठदा है तो नहीं हो गया, बाहर ले उठता जणू। और 3 दिन हो गया गया ना। शर्म लग गई बोला, मन तो आना उठदा है, बखते उठ लिया, बोला चल उठते ही। शर्म तो। और विकास भी आ गया है, अपने ड्यूटी पूरी करे, ये बोला बंद हो गए थे। हेलो गाइस, कैसे हो? मैं मामा घर से आ गई। यहाँ पे, वहाँ पे बहुत सारी मस्ती करती है और यहाँ पे भी मस्ती करूँगी। और टकला मुझे। और किस्ती भेज दिया तू आज? पानी कितनी गेर दिया तेरा नया फ्रॉक पे? हैं? आज। हाँ। आज तो बुआ मम्मी ने। कितनी? कितनी, कितनी? कितनी बता? या बेरा नहीं के बुआ मोनिका कवा है, सारे मौसी कहना भूल गया मेरे हिसाब से। किसकी? बुआ मोनिका। थप्पड़ लागी मौसी बेटा वो? मौसी मोनिका। हाँ, और पापा भी भेज दिया, दिया का पापा भी भेज दिया उसकी। और आप भेज दी? ना, मैं कौन भेजी, तू भेजी, रियान भेजा, और पापा भेजा, मम्मा ने क्यों भेज दी वो? मना क्यों भेज दिया? फिर तू तो पापा का धोरा खड़ा था, पापा ने भेजो थी वा, तो तेरे में पानी लग गया बस वैसे ही। वो तो पापा ने भेजो थी। फिर मेरा क्यों लग गया? तो तू पापा के पास खड़ी थी, इसी तरह लग गया। मैं पापा के पास नहीं थी। और दिया घर आया कभी नहा धो ली है, रियान भी नहा धो लिया है। और मना आया पाछे सारा घर मतलब सेट करया, बेडशीट भी चेंज कर दी इसकी, नोट जी खाट पे बैठी उसकी मैंने तैर दी, शाम ने मैं मशीन लगाऊंगी, कपड़े धोऊंगी। और सारा सामान जो मैं ले आई थी, दो, एक बड़ा बैग, दो बड़े बड़े थैले और भी थोड़ा एक्स्ट्रा सामान था, तो सारा वो संगवाया। तो कई देर लगी, 11 बज गए, मामे कै बजे आए थे, मामे सवा आठ बजे से आए थे। तो आया पाछे बस पहले थोड़ी देर तो लेटी रही, मेरी तबीयत सी थोड़ी डाउन हो गई थी जमा, पसीने आऊँ थे और न्यू चक्कर आ, उल्टी पड़ेगी गर्मी करके ने। फिर थोड़ी देर रेस्ट करके फिर मैं काम करने लगी। और इब मन्ने मारा रह रहा बस रोटी रोटियां काम इब और कर लिया, खा कर फिर सो जा। अनूप जा लिया आंसी, वो अपनी तैयारी पर जुट रहा, वो के करा के नहीं, आप सब बता दियो कमेंट करके, जे किसी ने आइडिया हो थोड़ा बहुत। तो वो अपनी तैयारी पर लग रहा। और आज है सामण का पहला दिन, कल पणवासी थी, तो आज पहला दिन है, तो सबने सामण की हार्दिक शुभकामनाएं भाई। सामण लग गया है बम बम भोले। मेरी माँ आपके पोता पोतियां में जुटी खड़ी है। माँ जी लग गया कहूँ तो। और ये नहीं भी काम था, बाहर काढ़ लेंदी रोटी, पो लेंदी। और पकड़ ओदे भाज गया। मेरी माँ रियान दिया गैल बहुत घणी खुश रहो, इतनी तो किसी गैल भी नहीं रहंदी होगी। ये निकला तो सारा दिन मेरी माँ खुश रहो, जमा सारा दिन। लोग पकड़ ले ना। और दे मार के भाज जाए। ये देखो मेरी माँ बालका में बालक बन रही है, जमा झूठ नहीं। और मेरी माँ बिना म्हारे बालक भी खुश कोन रहंदे। मेरी माँ गैल खुश रहे म्हारे बालक भी। और मन्ने थोड़ा कोक ना जी करा था मेरा पीण ने, मन्ने मंगाए थी। अब देखो दोनों कुकर, कोक तो इतनी फेवरेट है दोनों की जमा। ले, तेरी गिलासी भर दी। थोड़ी और ला दे। क्यों नहीं, पी लेंदे माँ। रियान इसमें कड़ा मानना है। बस माँ, रियान कभी घालनी पड़ेगी थी, यही पी जाएगा तो ही है। दे मुंह का ला रहा है। पीजे के थोड़ी सी बस ना, गेर के नून। हाँ, काला नून गेर ले। कोक पियो, दिखाइए। दिखा तेरी कोक दिखा। और आ। देखो किसा मुंह करण लाग रही है। आज मन्ने न्यू लागा, मन्ने गर्मी सेध गी है जमा, तो उस करके मन्ने कोक मंगाई मेरी माँ पे। थोड़ा ठंडा भीतर हो जाएगा, एक बार तो होएगा, फिर बलतुआ तो लाग गया करे, ठंडी चीज पी करे, लेकिन एक बार तो टिकाई सी हो जाएगी जणू। गाइस, मुझे कल होमवर्क नहीं करा था, आज कर लिया। और मेरी कॉपी भी तैयार है और मेरा बैग भी तैयार है। सारा कुछ सामान बैग में ही डाली। कल मैं स्कूल जाऊंगी। अब डेली स्कूल जाना है? ओके। हाँ। मैं कभी रोऊंगी नहीं स्कूल में। हाँ। कहूंगी, मैम, हमारी छुट्टी कब होएगी? अच्छा, फिर मैम ऐसे बोलेगी, अभी नहीं होएगी। हमने बैग बुक पैक कर दिया है, फिलहाल करया कोनी, फिलहाल मैं करूँ हूँ। गैल तो रखी बुक्स, लेकिन एक बार चेक कर लूँ, क्योंकि कल तो इसका डेली रूटीन अपना स्कूल का करना है। ये भी इसकी एक दिन की छुट्टी नहीं लगानी है। अब सैटरडे को जाना था, उसकी भी छुट्टी लगी, संडे आ गया, फिर बीच में उसकी छुट्टी थी। मंडे और ट्यूसडे इसकी 2 दिन की और लगी है, लेकिन या वेडनेसडे तक ये डेली स्कूल में जाना शुरू कर देगी। और दिया पूरी एक्साइटेड है, अपनी कापी भी चेक कर ली, इसकी काम चेक कर लिया सारा। और इन्होंने कहा है इसकी ड्रेस ड्रूस भी निकाल लूँ मैं, कल तो बुधवार दूसरी पुरानी है। और म्हारा घर में एक छोरा ना सारा टाबर भी चढ़ा रखा है। हाय माँ, सारा का सारा टाबर भी चढ़ा रखा है। बेटे, बेटे। ओ बेटे, ओ बेटे, कहण लग रहा, रियान दिया भी नहाण लग रही बैठी बैठी। और ये खड़े खड़े देखण लग रही। के देखो आप? मैं देखूं पानी। आप भी भेज दिए के? इन्हें भेज दिया, दिया मैं। ठीक है, नहा ले भी। बंद होगी और इसका आगा हाथ डाले एक बारी, फिर ठा लेगी। हाँ। रात के मौसम में तन्हाई, किसी ने बारिश आंदी है तो सही छाता है। और सही यार, तन्ने पकड़ ले, ले बस। हाँ, हाथ भीजे। सारा भेज दिया ये। सारा अलग कर दिया। ओए, कतरो। इन कचरा ने भेज दिया। और ये देखो, तीनों पापा, बेटा एंड बेटी, तीनों व्हाइट हो रहे माँ, तीनों धोले धोले हो रहे। रियान नहीं, रियान का कुर्ता देखो। रियान का कुर्ता किसा लग गया आपने? दिया का था ये, दिया का थोड़ा ऊंचा आवा है, तो रियान तक आज पहरा दिया, जो सॉफ्ट कपड़ा है इसका। तो गर्मी में मेरी माँ ने सोचा रियान पहन लेगा इतने। देखिए। ये भी अड़बाद करेगा कि नहीं? अड़बाद करेगा इसका पापा गल खूब। दामन की झोल पड़ी। ये मेरी प्यारी रे, देखो गुरमान लग रहा पाछे। रियान उरा आइए, उरा। वो देखो गुरमान लग रहा। पदी, पदी। आप सब बताइए कमेंट करके, रियान का कुर्ता आपने किसा लग गया? ऐसा नू, आपने किसा लग गया? हाँ, सही लगे मन्ने। मन्ने तो लागे नू रियान सा ही कोनी ये कुर्ता नहीं वहाँ। इसका ही हो रहा, हाँ। और तीनों व्हाइट व्हाइट है, पापा भी व्हाइट है। हाथ पकड़ा दे। झूला। इब ना क्या है ये दोनों जोड़े, तीनों जोड़े, सॉरी, तीनों। ए, पड़ गया, पड़ गया, पड़ गया, पड़ गया। पड़ गया, पड़ गया, पड़ गया। गद। ये मेरी, देख दिया ना गेड़ के किशानी दिया। ये मेरी बारी बोली। बहन की शैतानी। मैं ही बाई, ओ देव, मैं ही बाई। और ससुराल में जाए। हाँ। अरे इनकी शैतानी है। हैं? ये भी इनकी शैतानी बाकी। अरे इनकी शैतानी बाकी। ए, पड़गी, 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 पड़गी। गद, गद, गेड़ दे, गेड़ दे। ठीक है, कोई बात नहीं। मैं इनके कैमरा की सेटिंग मेरी तो पकड़ निकालने को। और हमें आ गए थे ससुराल में। ससुराल में तो आ गए थे। ससुराल में तो आ गए थे, ये बढ़िया थी। हम गर्मी में तंग नहीं आई। ये थोड़ी परेशान हुई मैं। बहुत परेशान है। जमा घणी परेशान हुई मैं तो। जमा दुखी हुई। घणे रियान ने दुखी कर दी। तानी चढ़ दी। तानी के जाना जरूरी था, ले बेबे का छोरा रहा था। हाँ? इवन फिर आपने फोन पकड़ना बहुत मुश्किल हो जाएगा। जमा मुश्किल। हाँ। तो रियान भी सो गया, दिया भी सो गया, मेरी तबीयत होगी खराब, मैंने दवाई दूध तो ले ली, बाकी गर्मी सी तो हो रहा है जमा। और मेरी माँ भी सो गई थी, माँ ने मेरी माँ भी कौन खाई, 10:30 बजे उनको बना तो है कौन, लेकिन मेरी माँ सो गई, लेट गई मतलब खाट पर। और दिया रियान तो सोए गए हैं। और आज इस तीनों ने पापा बेटा एंड बेटी ने मैचिंग मैचिंग रखा, वाइट वाइट। और मेरे भी थोड़ी थोड़ी वाइट नहीं पहनी। सही। और बस जी, प्लीज अपना चैनल ने प्यार सपोर्ट बनाओ। ये व्लॉग आपने थोड़ी ही लेट देखने मिलेंगे। ये व्लॉग मतलब जिस टाइम स्ट्राइक चल रही है हमारे चैनल पे, उस टाइम पे ये व्लॉग बनने लग रहे हैं। तो हमारा काम हमें डेली कंटिन्यू रखा, फिर भी व्लॉग बनाना सब कुछ। कोई नहीं भाई, बुरा टाइम है, एक हफ्ता का निकल जाएगा। आगे प्यार सपोर्ट आप न्यू बनाए रखें हमारा चैनल पर। फिलहाल ये था हमारा आज का छोटा प्यारा व्लॉग, अच्छा लग गया। लाइक कर दियो, शेयर कर दियो, कमेंट कर दियो और चैनल ने और इधर तो मेरा सर दबवा गई। इसके सर दबवा, इसकी गलत तबीयत खराब हो रही है। मतलब गला दे इसको आड़। मतलब मेरा उसके टी टाइप से तो ना। बाकी जिस दिन मेरी जमा रियल में जो तबीयत खराब होया करनी भाई, मेरे कई बार हाथ हूथ भड़कण लग जाया, तो हाथ दाब दिया कर, सर दाब दिया कर, लेकिन पैर तो मैं दबवा दूँ कभी, लेकिन हाथ एक आधी बार सर सारा दिमाग तेज दुखण लग, तब दाब दिया कर। जरूरत पड़न तो मेरा साथ दे दिया, बहुत अच्छा। तो ठीक है, अच्छा रहना, बाय बाय, गुड नाइट। फिलहाल बस कैमरा बंद आप ही कर दो।